माचिस लेण। बंद करण दे रे। माचिस आला बेरा नी किन्नै गया। अरे पड़ी तो रह। रुक जा, रुक जा। हाँ। कित जा सै मुँह ठाए? मुँह ठाए घर नै जा सूं अपणे, और कड़ै जा सूं? मैं कोनी दिखदी? अरे तू काम लाग रही थी, मैं काम कर लेण दे, क्यां नै बोल रहा है? अच्छा, भीतर भाज्या जावै, न्यू कोनी बेरा अक बहू आ रही है नई? अरे बहू तो पहली भी आ रही थी। फिर? फिर के? वा बड्डी सै, वा घुल मिलगी। इब काल तो बहू नै ब्याह के ल्याए हाँ, बिना ए खांसे, बिना ए बोले, our new जा सै, के ल्याया था? खांस्या तो था, तू बोळी होगी के, सुण्या कोनी तन्नै? अर ये काल ब्याह में पहरे थे कपड़े, मैं तो कुर्ता पजामा ल्याण जा था, अर इन्हें धोगी कोनी के, ये पहरी हांडी जा? फिर मैं ल्या दूंगी कपड़े, मेरा मुंह माथा फूक दे, वो जाण लाग रहा भीतर। माँ, थामनै तो कती ना सुधरणा, है ना? न्यूए हो तम तो शुरू तै। इब तो नू देख लियो, कम से कम मेरै दो दो बहू आगी घर नै। फिर बहू आगी तो काम की नहीं कहूँ के? पर देख ले, तेरी माँ सै ना, किसे टेम देख ले, छिड़ी रह सै। छिड़्या तो तै रहवै है, सदा की आदत सै, बिना ए बोले, वो तो बहू नै बड़णी नै आदत पड़ रही है, अक बाबू आण लाग रहा है, नहीं तो तेरी तो आदत खांसण की आई ए कोनी इब लग। मैं न्यू तो पूछूं। 2 दिन ले मिल आऊं माँ बाबू तै, पर मन्नै के बेरा थारे पहलड़े जिसे काम है, थामनै न्यूए लड़ाई करणी है। ए, मैं तन्नै तो किमे ना कहंदी, तेरे बाबू नै कहूँ सूं। देख के डर लाग रही सै, इसनै तो बहाना चाहिए लड़ाई का। अर स्याणी, अच्छी बात कोनी, छोरी पै तड़कै के असर पड़ेगा, इसनै ब्यावांगे, या तेरे लिए लक्षण सीखेगी। धणी सेती भी, सासू सेती न्यूए लड़ेगी जाके। मैं इसनै किमे ना सिखांदी, पर तन्नै न्यू कहूँ सूं, बदलेगा कोनी? अच्छा, मन्नै कह सै बदलै कोनी। अरे तू बदल जा, माँ बाप का देखै ना जो व्यवहार, वो ए बाळक पै असर पड़्या करै सै। बाबू, मन्नै ब्याह ही ना करवाणा, ब्याह करवाऊंगी जब लड़ाई करूंगी ना सासू सुसरिया तै अर आदमी तै तो। बेटी, किसी बात करै सै, ब्याह तो करणा ही पड़ेगा। छोरी की किसे खटाई सै के इब ताईं? कोई बात कोनी बाबू, मैं तो ना करवाऊं। थारे प्रवचन पूरे हो गए हो तो मैं गाभे ल्या दूं, अर वो पाणी बाहर नलका रह, ओड़ै नहा ले, भीतर और भी छोरी छापरी होंगी, वो अपणा। अर तू माँ, के दिक्कत है फिर? बाबू जाओ तो, बहू आगी तो बाबू का भीतर जाणा बंद हो जाएगा? न्यू कर, भीतरले बाथरूम में नुहा दे तेरे बाबू नै। अरे बेटी, मैं तो को जाणै, तू ल्या दे कुर्ते पजामे, मैं तो नल नीचे नहा ल्यूंगा। हैं, क्यों थूक बुलाण लाग रही है? कितनी देर होगी, नू कोनी इतनी देर में ल्या द्यां रे। ना नहावैगा तो के सगाई उक्कै सै? और भी काम बतेरे होंगे मन्नै। इसे लत्ता छिंदरा भी बांधणा होगा। तेरे ढाळ सुगला कोनी मैं, नहाया धोया सुथरा रहूं सूं। अरे चुप हो जाओ कोई सा तो। बाबू, तू ही चुप हो जा, मेरी माँ तो चुप कोनी होवै, तन्नै बेरा ना इसकी आदत किसी है। अच्छा, इब तम बाबू बेटी लाग के मेरी आदत सुधारोगे। खुद बदलो ना आदमी, जब दूसरा न्यू लागै अक यो बदल गया, पर ना, तम तो ले जली करपट मेली। अर तू कद बड़ी थी इसमें बैठक में? लिकड़ी सै कि ये छोरी छापरी तै मिली सै, और तेरी भाभी धोरै बैठ जा। एकली ए बेरा कोनी के टोहवै सै फोन्या में। ल्या के देऊं सूं कुर्ते पजामे, अक और किमे ल्याणा है? ना ल्याओ क्यों, अड़ै रामायण कर ले, जा आगे नै, फेर उल्टी बावड़ै सै। मैं न्यू कहूं सूं, लड़ण खातर तो इसी त्यार बैठी रह सै, किसे टेम बोल ले, उसे टेम लड़ाई करेगी। ये भी बोलती जावै, चुप ना रहवै। आए। बहुआं नै नू दिखा देगी कि हम दोनों नू लड़ाई करां हां। देख ले तेरी माँ के लक्षण। देख राखे बाबू, मैं तो बचपन तै देखण लाग रही हूँ, मेरी माँ में थोड़ा बहुत भी फर्क ना आ रहा। मैं न्यू सोचूं बेटी, माँ रहण दे, रहण दे, फेर या कोनी मानै, हाड़ तुड़वा के मानै बुढ़ापा में, और किम्मे बात कोनी। रहण दे बाबू, हाड़ तोड़ण नै तो इसे काम ना करया करते। और कोई बात ना, बैठ जाओ बैठक में, मैं लेके आऊँ हूँ थारे कपड़े और चाय बना के ले आऊँ हूँ। अरे चाह तो रहण दे, वो कुर्ता पजामा ल्या दे, वा बेरा कोनी के काम लाग गई होगी इसी सै। अर समझा दिए उन्हें थोड़ी बहुत। मेरा बस अक्कल आ जा तो, कती एक और समझा ने। क्या हो गया? हो के था? हो के था? धणी हूँ मैं तेरा, सात फेरे लेके ल्या रह्या हूँ तन्नै, अर तू नू परे नै सरकै है, के बात है? बात या है, या शादी आपनै स्वीकार करी है, आपनै मैं पत्नी मानी हूँ, पर मन्नै नहीं। के बोलण लाग रही है? अरे इसमें स्वीकार करणा के था? घर क्यां की सहमति तै ब्याह होया है, अग्नि कै आगै आपां नै सात वचन लिए हैं, अर तू नू कहै, मैं आपनै धणी कोनी मानती। शादी घर क्यां की मर्जी तै हुई है, मेरी मर्जी तै ना। मन्नै कोन्या पसंद। तो पसंद ना थे तो पहले बता दे तेरे घर क्यां तै। इब बता दी, इब के हो गया? इब तो सब कुछ बिगड़ गया, अगर तू मन्नै धणी नहीं मानेगी तो। कोन्या मानूं, जो सोचना है वो सोच लो मेरा बारा में। के मतलब सै तेरा यो कि ना मानूं तो ना मानूं? या है ना जिद, तेरे घर क्यां आगे कर दी पहले। तू ठीक रह वर, मैं तो या कहूँ हूँ। क्यों, इब के हो गया? इब कुछ ना होया। इब्बे भी जिद मेरी ही चालेगी, कदे बहम हो कि थारी चालेगी ब्याह कै आगी तो। स्याणी, आपां धणी बीर हां, तू किस तरह बोलण लाग रही है? देखो, मन्ने फालतू बात ना करनी। जब मन्ने रिश्ता आगे बढ़ाना होगा या मन्ने नू लागेगा हाँ सब कुछ सही है, जब मैं आपे सोच लूंगी। इतना मेरे ते दूर रहियो और अपना बिस्तरा ठा के बाहर सोया करो। इस कमरा में आने की जरूरत ना है। बिस्तरा ठा के तो मैं बाहर नै भी सो जाऊंगा, पर ये घर के के कहेंगे? हैं? के कहेंगे? जवाब देना आंदा होगा, बालक तो कोनी। जवाब देना बस तन्ने आवे, वो तो मन्ने दिख गया। मेरे जवाब तो मन्ने मेरे धोरे राखने पड़ेंगे। हाथ जोड़न की जरूरत कोनी, या हाथ घर के आगे जोड़ लेंदी ना, तो आज इतनी बड़ी बात कोनी होंदी, तन्ने मेरा हाथ ताने मारण की जरूरत ना है। मैं ताने कोनी मारदा। मन्ने जो बात थी वा खोल के बता दी। हाँ ले, माँ ने कही थी कि शुरू में मुंह दिखाई मंगलसूत्र घाल ले तो अच्छा हो। मन्ने कोनी चाहिए। यो मंगलसूत्र बगा के इतना अच्छा लाग रहा है। अच्छा बुरा बाद में बेरा लागेगा। अच्छा बुरा बाद में। देवर, के होया? कड़े जाओ उड़ाना? कित ना भाभी, कोई काम। हाँ। काम है? एकदम तै के काम हो गया? तमन्ना? तमन्ना, के करे हाथ ने? के कही देवर तै? अरे, के कर रखा है? माँ ने देख ली तो। बकवास मत करया कर, ठीक है? अरे, तू जो करना चाह रही वो कोनी होवे, समझी? ब्याह दी थी आधी घर क्यां ने, अपनी गृहस्थी बसा ले। के मिल गया बेबे यो सब करके? तन्ने तो बेरा था ना सब किमी, फिर भी तन्ने शादी करवा दी। तू इब भी वे बात ले बैठी है, के मिल गया और के ना मिला। भूल जा पहले जिंदगी ने तमन्ना, पास्ट सबका होया करे, समझ गई? लेकिन फ्यूचर में के करना होया करे, उन्हें बेरा हो है। और तू इब भी उन्हें बातें लेके बैठी के, गृहस्थी मत खराब कर। मन्ने तेरा रिश्ता करवा दिया, ब्याह दी, तो इस नया जीवन की शुरुआत अच्छा तरीका ते कर, ना कि उन पुरानी बातें लेके। तेरे खातर पुरानी बात होवेंगी, पर मेरे दिमाग तै कोनी निकलती। काढनी पड़ेगी। कोनी भूल पाती मैं। तेरा आज ब्याह है, आज तन्ने देवर कमरे तै बाहर काढ दिया। जब माँ ने बेरा लागेगा तो के दिल पे बीतेगी, और जब पीहरियां ने बेरा लाग्या तो वे के करेंगे? भुलाना पड़ेगा, समझी? और मेरी बेइज्जती मत करवाओ उरे। मन्ने बड़ाइयां के इतने पुल बांध राखे कि मेरी भाणी इसी है, उसी है। अरे मैं ही उन्हां के नू कह दूं के ना, वा तो आशिकी में टूट रही सै, उसने तो जिंदगी खराब करनी अपनी। तो के? देख तमन्ना, हाथ जोड़ू हूँ, उठे तो माँ ने हाथ जोड़ के भेजी थी तू, उरे मैं हाथ जोड़ू बेबे, मेरी बेइज्जती मत करवावे। और संदीप में कोई कमी कोनी, तू उसके साथ अपना रिश्ता खूब अच्छी तरह निभा सके है, समझी? अच्छाई बुराई की ना होया करे। मन्ने बेरा, बात मन की होया करे। तो वो मन तेरा है तो किसी और का थोड़ी ना है। उसमें अच्छाई देखेगी तो तन्ने उसमें अच्छाई ही दिखेगी। अगर तू उसने अपना दुश्मन मानेगी तो वो दुश्मन ही दिखेगा तन्ने। अर ब्याह कर राख्या है, ये रिश्ते है ना बहुत नाजुक होया करें। मैं नू कहूँ हूँ, तू थोड़ा दिन खातर संभाल ले सिचुएशन। हाँ, मैं कोशिश करूँगी सब कुछ सही करण की, पर फिलहाल जो तू कहण लाग रही है, मेरे कुछ भी समझ में ना आ रहा, मेरे कोन्या बस की बात। तू एक बाहण होण के नाते एक औरत भी है, तू मेरा दर्द समझ सके है, संभाल ले सब कुछ। तू रोवे ना। और रही बात सिचुएशन संभालण की, तो मैं बस एक आधा दिन कोशिश कर सकूँ हूँ। अगर या बात घरक्यां के सामने आई ना, तो तन्ने बेरा है, दोनों भाण्यां की बेइज्जती है और अपने घरक्यां की भी है। और मैं नहीं चाहती तमन्ना कि तेरे पर कोई लांछन लागे, क्योंकि अगर तेरे पर लांछन लाग्या ना, तो बात मेरे पर भी आवैगी। मैं ना चाहती कि साफ दामण पे एक दाग लागे। ठीक सै, कोई दिन तो संभाल। ठीक सै, और मंगलसूत्र पहर लिए। ठीक सै, मैं चूड़ियां ने घाल लिया था। चोखा आड़े सै। माँ, रुक जा ना। क्यों रे तू काम तो करूँ। काम वो कर लेगी। वा भीतर और काम लाग रही होगी। ले, रुक गई, बता के बात सै। माँ, वा काम कर लेगी, ना कर लेगी, उन बातां छोड़। फिलहाल जो बात करनी है ना, उन बातां पै आ जा। के बात सै? और ना पहले तो बैठ। के बैठे? बैठने जोगे कोन छोड़े। के हो गया? ढींगरी ने। के हो गया ढींगरी के? वो कोनी के प्रदीप, वो बतावै था ना भाई, छोरी जवान हो रही है, रिश्ता कर दो किते, बढ़िया रहोगे। छोरी जवान हो रही है, थारे घरां खाण नै जा है? घरां खाण कोन जांदी माँ। तो? बेइज्जती उसकी भी गैली हो है, अपनी हो तो। छोरे, के बोलण लाग रह्या सै? माँ, मैं ठीक बोलण लाग रह्या सूं। इब संदीप का ब्याह करया ना, उसके गैल गैल इसका ही ब्याह कर देंदे तो ठीक रहंदे आप ही। अरे इब्बे पढ़ण लाग रही है, वा बाहर रहवै सै, इब्बे कोनी करवांदी ब्याह। माँ। अर लोगां का कहे तै ना, न्यू कहा करे, अगर दूसरे की बुराई करया तो कोई बुरा कोनी होंदा। माँ, वो अपना सै, जिद मेरे तै कही है, हाँ बताई सै, उसने सबूत ही दिए मेरे तै। बोल्या भाई, अपना सुनीता का रिश्ता कर द्यो, किते बढ़िया रहोगे। कि वा किसे छोरे तै बात करे है। मुँह संभाल के बात कर, 25 साल की हो रही है वा। अरे मन्ने 25 साल हो गए देखदी ने, मन्ने कोन बेरा मेरी औलाद का। माँ। लोगां ने बड़ा बेरा। माँ, तन्ने कोन बेरा उसका। न्यू कहा करे, बेटी स्याणी हो जाए ना, तो घर के ना बेरा पट्या करे, गाम ने बेरा पट्या करे पहला। हाँ, गाम तो न्यू कहने लाग जाए है, और के बड़ बधाओगे इसके, ब्याह दे क्यों नहीं? सब कर लड़कन लाग जाए है बेटी की, मर्दी में बांस आण लाग जाए, यही कहंदा होगा। बांस वाली बात कोन्या, वो बात कहे है तो साची कहे है, कि सोच समझ के कही होगी उन बात है। मैं किसे की ना मानूं, मन्ने मेरी बेटी पे पूरा भरोसा है। तन्ने तो मेरा भरोसा है, हमने ही भरोसा था, पर उसकी बात सुने पाछे भरोसा कोनी होंदा हमने। हाँ, तम लोगां की मान ल्योगे अर अपनी छोरी पे विश्वास है कोनी तमने। हाँ, के कहा? ये छोरी तो बहुत पूछा जांदी नाटैगी वा, अर लोग सीधी कहण लाग रहे, पर तो सबूत ही दिखा दिया उन्हें। फिर? मैं आप पूछ लूंगी, थारी जरूरत है कोनी। तेरी छोरी के फोन में फोटो देखे, उसका आग लगा मन्ने। ओहो, वह उत्ते लाया करे, उत्ते टेलीविजन तो उसते लगा दिए होंगे। तन्ने बेरा पाट ग्या माँ, माननी कोन्या, तन्ने माननी तेरी छोरी की, ठीक सै? तन्ने तो छोरी तो ऊपर तन्ने किमे कदे दिख्या है कोन्या। बहू के बहकाए में तो नहीं आ गया? माँ, उस तै मेरी बात ए कोनी होई सी थी, ठीक सै? सीधा आया हूँ, सीधा तेरे तै बात करी सै। तो सुन, इस बात ना अड़े रहने दिए, मैं आप काढ लूंगी, तो तुम्हारे किमे काढना हो। ठीक। सुन गया? जो तेरे मन में आवा कर लिए। झुंझले बहुत आओ तमने तो। न्यू कह दो ना, अक हम तो पढ़े कोनी इतने, हम तो ला दिया अपना धंधा सिर, अर या छोरी पढ़े सै, आग लाग रही। अब वो न्यू कहंदी होगी, अक इसने ब्याह दो, इब हमने काम की कहवै सै। पहाड़ का व्यू तो अच्छा हो है ना सुनीता? लोकेशन अच्छी है ना? हाँ, जी, घूमण आया करांगे अड़े। हाँ, कह कह दे है, आवा कित्ते कोना तू। तो आ तो गया आज। आज तो आया है, एक दिन पहले भी कही थी मन्ने, पहाड़ पर चलांगे, जब तो नाट गया कि ना, मैं कोन जाऊँ। ना, आ गया आज। अच्छा, इन बातां छोड़, मैं तेरे तै न्यू कहूँ थी, किते नौकरी देख ले। अरे, नौकरी देख लूंगा सुनीता, इबे चल रहा काम। देख लूंगा किते, इब नौकरी ना लागा तो रिश्ते भी ना आवे और ब्याह भी ना होवे। इब काल ना नौकरी लाग गया तो अच्छा रिश्ता आ जाएगा, बढ़िया तेरा ब्याह हो जाएगा तेरा। तेरा मतलब के है, रिश्ते ना आवे? रिश्ता तेरा मेरा होना है। तेरा मेरा? और? तेरा मेरा रिश्ता? पागल है, आपां दोनों अच्छे दोस्त हैं, ना कि आपां ब्याह ना करां। दोस्त? बावली हो रही के? 3-4 दिन पहले नू कहते आपां गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हाँ। तो एक बात बता, जब तू नौकरी ना लागेगा, कोई काम धंधा ना देखेगा, तो मेरे घर के तेरे गैल रिश्ता थोड़ी ना कर देंगे। घर क्यां ने के जवाब दूं मैं? एक छोरा कुछ ना कमाता, नू ही हांडा है। तो घर क्यां क्यों बताओ? तू नू कह दे अच्छी खासी नौकरी लाग रहा है, जरूरी अच्छा, बतानी। झूठ बोल दूं? और झूठ बोल के रिश्ते ना चला करे, आज नहीं तो कल बेरा तो लागना ही है। अरे रहना तेरे घर किसकी? मेरी तो निकलेगी। रहना तन्ने है मेरे गेल्या, ना कि तेरे घर क्यां ने। अरे बैठ चुपचाप, ठीक है। ज्यादा छोह में आण की जरूरत ना है। मैं अच्छी तरह तन्नै समझाऊँ, एक अच्छे दोस्त होण के नाते। अरे इब तो तन्नै नू कही दोस्त, इब काल नै तू भाई ना कह दिए मन्नै, डर लागै मन्नै तो तेरे तै भी। तू पागल हो रहा है, इतनी भी पागल ना हूँ मैं। ना, मन्नै तो चल वही बात, आपां दोनों ने ब्याह करना है ना, तो पहली नौकरी लाग, जब भी तो घरक्यां नै बताऊंगी कि भाई यो छोरा है, भाई यो परिवार है, या नौकरी लाग रहा है। ये मतलब मैं नौकरी लागूं कोनी 4 साल भी, तू मेरे तै ब्याह करै नहीं, है ना? इसी कोई बात कोना, आपां अच्छे दोस्त बन के भी तो रह सकां हाँ। और मेरे तो घाटे जी में है ब्याह करण की, मैं इन चोचल्यां में पड़ना ना चाहती। मन्नै तेरे समझ में आवै है, किसे नै भर दी तू। कोई पागल कोना, मैं अनपढ़ कोना। और किते तो फेरे नहीं चालने तेरे? तू पागल हो रहा है। पागल के, तेरे लक्षण ये लागैं मन्नै। मेरे के लक्षण लाग गए? सारी बातां का बेरा तन्नै मेरे। हाँ, सारी बातां का बेरा। बेशक करे, तू बेशक करे जा फिर। ठीक सै, नौकरी देखूंगा किते, बणगी तो बात। नौकरी अड़ै गली में कोना पड़ी, देखूंगा। हाँ, तो जाऊंगा गली में। गली में छोटी सी बात का जब मुंह बना ले, आजा। आज के बाद मैं टाल कर दूंगी, मैं तो कहने की। हांडे जा नू, जिंदगी काट ले, नू ही कट जाओगी, ठीक है, सर जाएगा बिना नौकरी। अरे मन्नै रहण दे बस, तेरी ये लखन दिमाग खराब कर दिया। मैं ना आऊँ कल पड़ पे। मत आइए। ठीक सै, हांड लिए अकेली। कोई बात ना, हांड जाऊंगी। यो पाइप भी फिट करवाणा था, वो बढ़िया मिस्त्री बुला के ना फेर करवाणा पड़ेगा। वो प्रवीण तो इसा सै ना, तोड़ और जागा बिना काम, नाश कर देगा इसका। मेरी भी सुण लिया करो। सारी उम्र होगी तेरी सुणदियां नी, के भागवत सुणाओगी, बता दे। मन्नै भागवत तो आवै कोनी, पर महाभारत करण में सब तै आगै हूँ। हाँ, या तो सै, लड़ाई में सब तेरे तै तळै तळै लुगाई। तू तो इसी लड़ाकू सै, जैसा लड़ाकू विमान भी कोनी हुंदा। बस बस, तळै नै उतर्या, घणी जहाज की सैर ना करै। अपणी औलाद नै संभाल, वो छोरे नै समझा लिए। छोरे नै? के हो गया छोरे का? वो? हाँ। तेरे तै भी चार चंदे चढ़दा सै, तू बेईमान, इसा तेरा छोरा बेईमान। मैं न्यू कहूँ सूं, जबान संभाल के बोल। ना। मैं क्यां बेईमान सूं और क्यां छोरा बेईमान सै? और के, शक करण की तेरी आदत सै सदा की है। हाँ। है क्यां की? वो छोरी स्याणी हो रही सै, बोले मन्नै फलाणा छोरा न्यू कहता, धिकड़ा छोरा न्यू कहता, लोगां की मानै, अपणी भाण पै उसनै विश्वास ए कोनी। सुनीता के बारे में? कौन सा छोरा कह था? दीपक कह था, उसे के लागे है नए नए पर, इबे लागे है उड़ण नै। तो स्याणी, दीपक कह था, तो किमी न किमी बात लाग गई मन्नै। अच्छा। नू बिना काम छोरा क्यां नै कह था? आ ली नै भाई बात। मन्नै बेरा था, जिसा तै है, इसा तेरा छोरा बेईमान सै। मैं न्यू कहूँ सूं, जबान संभाल के बात करया कर, इस ढाल की बात ना करया कर मेरे आगे। मैं भी न्यू कहूँ सूं, अपणे छोरे नै समझा लिए, छोरी के बारे में किमे कह देगा ना, आज तक काल हो जाएगी। ठा के भांडे न्यारे गेर दी, देर ना लगाऊंगी। अरे घणी मेर नहीं लिया करे। तो घणा बेईमाना भी नहीं करया करे हैं। अपणी सै वा छोरी, अर ब्याही थ्याही हो तो और बात सै, कंवारी छोरी पै लांछन लगाण लग रहा। कैमण भी गई कटेगी, कोई रिश्ता ना होगा। स्याणी, ये बात छोह ठाण की कोनी होंदी। छोरे तै एक बार तसल्ली कर ले, बेरा कोनी बात सच्ची हो। अर आजकल के बालकां की कोई तसल्ली कोनी, मैं तो तसल्ली मानदा ना। वाह, खून खून का असर करेगा। तसल्ली तो मैं कर ही लूंगी, अर जै या बात पाई झूठी, तो देख ले, घर में वो कोहराम मच जाएगा, अर खां नै कुत्ते खीर। बस यह बात, जब सच्ची पागी, तो फिर के करेगी, कुएं पड़ जाएगी? मैं उस छोरी के घेटी में अंगूठा दे दूंगा 1 मिनट में। हाँ, फिर ये बात कहना है, और छोरी नै क्यों पूछ ले तू, और कदे बात कैसे है छोरी? एक बात बता, जब छोरा कसूर पा गया, तो मार देगा के उसके बराबर का के? हाँ, खूब मार दूंगा, 2 मिनट लागेंगी। देख लूंगी। हाँ, our new कहा करे सैं, बेटी की तो माँ होया करे सै, बेटी माँ नै सारी मन की बात बता दे। अरे तो मन्नै बेरा कोनी के, मेरे आगे पली बड़ी होई सै वा। पली बड़ी होई सै, तो मन्नै के कहण लाग रही, तू तसल्ली तो कर पहली बात की, अब बात की जड़ ताईं जा, बात के सै? सही कहो है स्याणा, छोरी छोरे सारे मेरे सैं, मैं शिक्षा देऊं अच्छी अर भूंडी, तै ना करिए किमे भी, मूछ पनाए हांडै, एक छाबड़ा पगड़ी बांधै, तन्नै न्यू नी बेरा इज्जत बेइज्जती का। रे माणसां के काम तो बहुत घणे हो सैं बाहर के, घर नै तो लुगाई ए संभाल्या करे, अर वो तेरे तै संभलदा कोनी। छोरी छोरी नाक ना काट्या करे, छोरे भी काट दिया करें। अरे तो मैं के कहूँ सूं, मैं किसे की मेरा कोनी लेंदा, सारे ही कहूँ सूं, आजकल के बालक इसे हो रहे हैं, समझे कोनी, बस आप आपकी गा लेगी, दूसरे की बात सुणाए कोनी, बिना काम। जय हो तुलसी मैया की। वो देख, जलेगी। मैं न्यू कहूँ था। इतनी चिंता करण की जरूरत कोनी। वो न्यू कहूँ था, मैं एक बात करनी थी तेरे ते, काम के सिलसिले में। मेरा तो के काम था? काम न्यू था कि मैं प्लाट लूँ एक, आड़े फैक्ट्री करण की इच्छा है, तो मैं कहा तेरे ते पूछ लूँ, घर आली है तू मेरी। बार बार डोंडरे कर करके बहाने ना बनाया कर बात करण के। अर जब मैं नाट रही हूँ अक बात ना करनी, मत बोल्या कर, मत बोल्या कर, के बात समझ में कोनी आंदी? मैं तो स्याणी न्यू ही चाहूँ, जो मन्ने जो उड़े वचन भरे थे, उन पर कायम रहूँ। भूल जा उन वचनां ने, जा ली वा बात, बीत ली, जो हो गया वो न्यू समझ ले, बुरा दिन था, बुरी रात थी वा, गई। मत ना याद दुआया कर बार बार में, वचन वचन, सात फेरे सात फेरे, पत्नी पत्नी, इसका सिवा और किम्मे आवे भी है? एक बात बता, जै इतनी दुखी है ना, तो कोई दिक्कत कोनी। अरे एक बात और बता दे, मेरा कसूर के है? मन्ने गलती कड़े कर राखी है जो तू मेरे ते इस तरह बोले है? मेरे घर ना आके मेरी बेइज्जती करने लाग रही। तेरा कसूर इतना है कि तू मेरा पति है, बस। तो एक काम कर ले, तलाक ले ले, कोई दिक्कत कोनी। हाँ, तो कर ले तेरे घरक्यां ते बात, कह दे, अर मेरे ल्यां ते भी बात कर ले, दे दे तलाक, राजी हूँ मैं तो। मैं के बात करूँ घरक्यां ते? अर घरक्यां ने काल ने न्यू बेरा पाट गया कि तन्ने आज तई कोई पति पत्नी आला धर्म ही कोनी निभाया, के बीतेगी उन पर। अर मन्ने आज तई जिक्रा ना करे है उनका कि तू किसी है, तू मेरे ते किसा व्यवहार करण लाग रही है, अर फिर भी तू मेरे सिर ना आण लाग रही। व्यवहार के गलत कर दिया? के टाइम पे ना मिलता? रोटी, कपड़े, जूते। ये तो मन्ने पहले मिल्या करदे। जिस चीज की मैं बाट देखूं, वो चीज ना मिली। तेरे ते सम्मान वो ना मिले आज तई। फायदा के है ब्याह कराण का, जब मैं किसी का धणी नहीं बन सक्या? सोच है ना, छोटी ले रहे हो। मेरी सोच छोटी है। हाँ। स्याणी, मैं तो यह कहूँ, जे इतनी दुखी है तो मन्ने बात का तोड़ बता दिया, बार बार ने घसीटे ना इस बात ने। हाँ, तो थोड़ी यो है, कर सके घरक्यां ते बातें। मैं कोनी करती, तन्ने करनी है तो कर लिए, नहीं न्यू जिंदगी कट रही है ना, न्यू ही चाल जाएगी। जा इबे, कर ल्यूं पूजा। हे भगवान, माफ करिए। ॐ सूर्य वासुदेवाय नमः। ॐ सूर्य वासुदेवाय नमः। इस घर में यू के चाल रह्या है, हो के रह्या है? समझ तै बाहर हो रही है सारी बात। इसका मतलब भाभी अपना आदमी ना मान रही मेरे भाई ने। अरे यो तो इसका आगे कम ए बोलण लाग रहा है, या देख कितनी बोलण लाग रही है। और इस बात का घर में किसी नै ना बेरा शायद। भाभी तै बात करनी पड़ेगी। और भाभी तै क्यों, भाभी तो इसकी सागी बाण है, अपनी बाण तै तो सारी बात ना कर सकती ना, और इस तै बता देगी। तो इसका मतलब मैं माँ तै बात करूँ और ये सारी बात माँ तै बता दूँ। कल नै यो घर उजड़ ना जावे, इस तै पहले मन्ने कुछ ना कुछ करना ही चाहिए। माँ तै सारी बात बता देनी चाहिए। माँ कित है, माँ तै बात कर लूँ। छोरी का रिश्ता देख आया सूं मैं, सुना है? मतलब मेरली बातां का कोई ध्यान नहीं। तेरी बातां के ध्यान हो था? और मैं कौन सी बात दब दी तमने? उन बातां ना छोड़ दे, रिश्ता देखे, बढ़िया घर सै, बढ़िया परिवार सै। थारी बातां तो छोड़ो, मेरी बात सुनो थम ध्यान तै। तेरी बात छोड़ बेटी, मेरी बात सुन। बाबू, तेरी बात के सुन लियो, पहली मेरी जरूरी बात है तो मेरी सुन लियो ना। मेरली सुन ले ना। छोरा सरकारी मास्टर लाग रह्या सै और सारी जिंदगी सुख पाओगी, आराम तै रहेगी। मैं कितनी बार कहूँ कि मन्ने ब्याह कोनी करवाणा, इसा सुख की मन्ने जरूरत कोन्या। यही बात है के तेरी? हाँ ना, मेरी तो या बात कोनी। तो तू तेरली ओर बक दे बेबे। अरे ब्याह क्यों कोन करवाणा? छोरी तो पराया धन हो सै, ब्याह तो करना ही पड़े है बेटी का। अर यो म्हारा फर्ज भी सै, 25 साल की छोरी घर कुंवारी बैठी, इम सोचां के नहीं? इसकी तो सुन ले एक बार, रुक जाएगा। हाँ, ले ना बाबू, तू न्यू कहवै है कि ब्याह करवाए पाछै सुख शांति हो जा है, सुख पावेगी। जो मेरा भाई ब्याह करवा रहा है, वो सुख पा रहा है के? मेरे तै बता दो, राजी है वो, खुश है के वो इस घर में? अरे, हो के रहा है उसके? हो के रहा है, जो वा बन्नो आ रही ना, वो अपना आदमी ना मानती उसने। क्यों? क्यों के अपणा मुंह तै कहण लाग रही है अक तू मेरा आदमी कोन्या, उनके दोनों बीच में कुछ कोन्या इसा। या के कहण लाग रही है छोरी? सही कहण लाग रही हूँ, अपणा कानां तै सुण के आई हूँ दोनों की बात उड़ै। वो तो ढंग तै बोलती भी कोना। अच्छा, इतनी बड़ी बात सै, तन्नै बेरा ए कोनी? मैं भी न्यू करूं, छोरा देहळियां में बैठा गुमसुम, कोई आओ कोई जाओ, सोचे कोनी, कोई दिखे कोनी, मन्नै के बेरा इस बात का मारा बैठा है। तो भाई नै धोरै भी कोना खड़े होण देती, न्यू कहवै दूर होके बात कर मेरे तै। यो के मतलब होया? अक छोरा नै धोरै भी कोनी खड़्या होण दे, ब्याह करके आई सै वा। तो या बात उसतै पूछ ना माँ, मेरे तै क्यों पूछण लाग रही? तन्नै तो नू ही ना बेरा, क्यूकर रहण लाग रहा मेरा बेटा, राजी है के खुशी है, उसतै पूछ तो ले दुख सुख। अरे तो खागड़ी, तू उन दोनों तै बड़ी होगी, तू भी तो पूछ सके है। अच्छा, ये बात जाके मैं पूछूं मेरे भाइयां तै, हैं? तू भी कमाल की बात करे। भाभी तै कोनी पूछ सके तू? अरे तू इसतै बड्डी सै। मैं तो पूछ ए लूंगी। हाँ, पूछ ए लूंगी। कद पूछेगी? काम बिगड़ जाए तो पूछ लेगी। इब्बे पूछ लूंगी। ना, तार ले रिश्ते नै तो पाछे देखांगे। हाँ। तन्नै तेरा काम करना वो कर दे, और तू अपनी खाल में मस्त रह, मैं आपे पूछ लूंगी। पूछ लेगी, आपके मन में मस्त रही जा सै, इसनै न्यूए परवाह कोनी, घर में के चाल रहा के ना। लड़ाई करण तै फुर्सत मिलै जब देखां ना घर में, कि घर में के चाल रहा है। या तो मैं तो छात पर थी और वा तुलसियां में जोत लगाण लाग रही थी, जब मन्नै बात सुण ली, नी मन्नै के बेरा हुंदा। म्हारै तो या बात रूंगां में कोनी बेटी, तू ना बतावै तो हमनै बेरा ही कोनी था। जा, तू भी जा, कदे वा इसा ए काम सै तेरी माँ का। मन्नै कोनी बेरा, आपे बात कर लेगी। इसी बात कर लेगी। माँ, के बात सै? के चाहवै तू? म्हारा घर के तेरह टूक हो जा? जै मेरा छोरा पसंद ए ना था, तो सात फेरे आग के बाहर को चक्कर काटण का चाह था के तन्नै? सवेरे सवेरे के हो गया माँ? तू तो रहण दे, तन्नै तेरी बेबे की जात का ना बेरा था, अक या किसे गुल खिलावै। इसनै न्यू तो पूछ ले, अक मेरे छोरा नै अपणा धणी मान रही है कि ना? न्यू कह देखे मेरे कानी। हाँ तो माँ, फेरे ले रखे हैं तो धणी हुआ ना। फेरे ले ना मानना के हुआ? फेरे ले रखे हैं तो धणी होया कि ना होया? अरे थारा धणी बीर आला रिश्ता किते दिखा सै के? तो माँ, के कहती तू? रिश्ते दिखाण के होया करै के? इसतै न्यू पूछ, मेरे छोरे का परछावां भी पड़न दे है के? दूर रहे या उसतै। माँ, या उनके आपस की बात सै, थम बीच में क्यों घुसण लाग रहे हो? और धणी बीर के बीच में तो सौ अनबन होया करै। अच्छा, अनबन हो है? जद अगली न्यू कहे, मैं तन्नै अपणा धणी मानने कोनी रही, मैं किसे और तै प्यार करूं सूं, हैं? तू तो प्यार में सिड़ै सै, आड़ै कोन चालै वो। बहुत होली। तू न्यू कर, अपणा झोला ठा और चलती बण आड़ै तै। माँ, कित जावेगी? इन्हें छोड़ के आओगी? तू तेरे भाई भाभी नै नी बता सके थी अक इसके ये चलत्तर सैं, इन्हें पूछ कोन सके थी अक या के पसंद करै है? देख ले, देख ले। माँ, उसमें बालक बुद्धि है, थम क्यां तै उसकी बातां सीरियस ले रहे हो? और कोई बात कोनी, जो है था, जो था वो गैल का था। माँ, क्यों उसकी गृहस्थी बर्बाद या बात इस पे कुहावै नै। कह ना तू। तमन्ना। माँ, हाथापाई पे तो उतरे ना। अच्छा। जो बात सी वे थमने बेरा है। इब चाहे इन बातां का बतंगड़ बना ले, चाहे लड़ाई कर ले, चाहे मार ले, कूट ले, वे बदलणी तो सी कोनी। मतलब मेरा छोरा तेरै पसंद कोनी? कोनी। जब तन्नै बेरा ही लाग गया, तो इब छुपाण का भी कोई फायदा कोनी। सुण ले, इब न्यू बता, इसनै बांह पकड़ के मैं मारूं बाहर बगा के, अक तू छोड़ के आओगी? माँ, छोड़ के, के कह के छोड़ के आऊं, थम बताओ। या जिसकै जाणा चाहवै, ओड़ै छोड़ आ। मेरा छोरा न्यू ना राखै, हमनै वंश बेल खातर ब्याह करया छोरा का, आज अगली धणी कोनी मानदी। के आंधे बालक जाम दे माँ, वंश बेल खातर करया, थोड़ा टाइम सबनै चाहिए हो है। कितना टाइम चाहिए है? बेबे, चालै है कि मैं एकली चली जाऊं? चाल, चाल, बैग भी लेके जागी कई? हाँ, ले जा अपना। किराए कौन छोड़? ले जा अपना, किमे पीसा दे ले चाहिए वो और ले जा। आजकल आलियां नै मनपसंद के धणी चाहिए, चाहे अगले का आगा आगर गेल्ला पुराना हो, पर छोरा हो, बकवासबाजी करणी आ। आ जा। यो भाई भी इन बकरियां के बच्चां नै डिगांदा कोनी, दुश्मन पाल लिए। भाभी। हाँ। राम राम भाभी। राम राम। और ठीक सै के? हाँ, मैं ठीक सूं, थम बताओ। बस, हम भी बढ़िया। के बात, ऊपर जा रही थी के? हाँ, कपड़े सुखा के आई हूँ, कपड़े धो। थम कुकर आ गई बाहर नै, त्योहार दोनों की दोनों इकट्ठी? के बात भाभी, हमनै देख के राजी कोनी होई तू? इसी बात कोनी, राजी तो मैं हूँ, पर ना थारा कोई फोन आया, ना थारी सासू नै मेरे धोरै फोन करया। वो बाद में बताई, चलो एक बार खाट पै घाम में ना मरो। आ गए। आज तेरे करे कांड है सारे। मन्नै के करा? मेरे तै बता दो कि आपसरी में खुपसुप खुपसुप करण लाग रही हो। तू क्यों खड़ी होगी, बैठ जा। ओ भाभी। रुक जा 1 मिनट, मैं पाटड़ी ले आऊं। बता दो। बताण शर्म तो बता दो, बता दो, आपस में क्यों लाग रही हो? ओ भाभी, या मन्ने ब्याह के नहीं लेके जाणी थी। के हो गया? ईब के कर दिया इसने? नू पूछो ना, करया के कोनी। ब्याह तै पहले जिस रिंगट गेल्या बात करया करती नी, उसके चक्करा में इसने आपका घर उजाड़ लिया। आए, के कहण लाग रही है या? सही कहूँ मैं, इससे के पूछो? आज मेरी सासू ने धक्के मार के घर तै काढ़ी है, अर या बात कह के भेजी हूँ मैं कि इसने छोड़ आइए, ल्याण की कोई जरूरत कोनी। आए, तेरे कती शर्म कोनी के, क्यों म्हारी नाक कटवाण पे तुल रही है? तेरे तै पहले नाटी थी, ना बात करे, ना बात करे तू उसतै, तेरा नुए ब्याह ना करया। भाभी, इसने है ना मेरा देवर इब ती धणी कोन मान्या आपका। मानने क्यों, उसके चक्कर में पड़ रही है। अरे क्यों तन्ने तेरे भाई का नाक कटवा रखा है? एक-एक रुपया जोड़ के तूने तेरा ब्याह करया था। तो मैंने सारी बात बताई थी ना। फिर बताई थी तो? अरे तेरा ब्याह कर दिया था, तन्ने सुथरी ढाल रहना था। ना, ना, इसने तो वो ही चाहिए। भूखी मरेगी ना जब तन्ने बेरा लाग जाएगा। अर ब्याह बात तो कोनी होया करता। हमने तो सोची थी इसके गेल तेरी भी सध जाएगी। काम तो या बेचारी करे है, तू तो नुए है बेलखणी, ना आंदा ना किमे जांदा। इसने मेरी सारी माटी कुटवा दी, मैंने समझाण में कमी कोन छोड़ी, पर इसने आप आली करण में कमी कोन छोड़ी। ना क्यों उस गेल भाजेगी या, काल नै ना सही नू घिसड़वा देगी, हमने घर तै कढ़वा देगी। के कहेंगे तेरे चाचे ताऊ? नुए ब्याही थी के? इन्हीं बातां खातर लेके आई थी तू मन्ने? कित जा है? तो सेहरा सजवा दूं तेरा, दोबारा मेहंदी लगवा दूं? शर्म कोनी आवे इसने, डूबण की पकड़ राखी। किते कोन छोड़ रहा किसने मैं सासरा में। या ना छोड़े, म्हारी ने म्हारी फोड़ दी, हमने ब्याहणी ना थी, गेल तेरी भी बेइज्जती करवा राखी है। के बेरा, मैं तो नू सोच के लेगी थी, सुधर जाएगी, सुधर जाएगी। अर भाभी, तो थमने मेरी सासू ते बात करके कोई फायदा ना हुआ। के बात करांगे, किस मुंह ते बात करांगे? इन्ने तो म्हारी चौगरदे ते पिटवा दी। हो सके ना तो इसने समझा दो और सुधार के इसने मेरे गैला भेज दो। के समझा दूं इसते? इसते है ना समझाना तो पत्थर पे सिर मारना है। तो भाई तै बात करके देख लो एक बार फोन पे, आ ना सकता। तेरे भाई तै बता दी ना तो मन्ने मरवाओगी के? इन्ने भी मारेगा गेल मन्ने भी, और तन्ने भी ना छोड़ेगा। करा कोई यार, भरा कोई। चल तू टेंशन ना ले, चाय बना के ल्याऊं, ठीक है? चाय बना ले। मन्ने ना रहना उस घर में, बहुत दुख पा ली मैं। अर बस इब तू ले चाल मन्ने। मन्ने तो तेरे तै पहले भी कही थी कि ब्याह ना करे, ना करे, जब भी तन्ने ही करया था ब्याह तो। हाँ, तो फिर मन्ने क्यों करया था ब्याह? सारी बातां का करया था, तन्ने ना करया था तो। तन्ने सारी बातां का बेरा है, और फिर भी नू कहण लाग रहा है, माँ बाप ने, भाई भाभी ने करया था। हाँ, तो जब तन्ने तेरे घर क्यां की मान ली, इब भी मान ले तेरे घर क्यां की, इब के दिक्कत आओ है? हाँ, तो इब जो हो गया वो हो गया, इन बातां का बात करण का कोई फायदा कोनी। नू बता, मेरी गैल ब्याह करेगा कि ना? ब्याह तो मैं कर लूंगा, पर उसका इलाज करना पड़ेगा पहली तो। उसके इलाज की चिंता ना करे तू, वो मेरा काम है। तेरा काम? के करेगी, बता तो दे। छोड़ दे ना, मैं आपे देख लूंगी के करना है के ना। कोई ना, तू कर दिए, पर फिर आपां उरे तै चाल पड़ांगे किते। ठीक सै, बाकी ये बहुत गलत बात है। फोन करूँ तो फोन कोनी ठावे, मैसेज करूँ तो कोई रिप्लाई नहीं। के फोन ठाऊँ यार फिर तेरा मैं? तन्ने फोन ठाण आले काम करे थे? फोन भी ठाऊँ फिर मैं ही तेरा। सारी जिंदगी सुननी पड़ेगी मन्ने या बात। है, इतना तो सुननी ही पड़ेगी, बाद की बाद में देखांगे। ले फोन करके पूछ ल्यूँ, खुद तै तो पूछनी ना होती। हेलो, कित हो? तो कम से कम फोन करके नू तो बता दिया करो, अक मैं आ लिया। तो इब नू बता दो कि करना के है। वो तो मन्ने भी बेरा है कि चालना है। देख, मन्ने आपके चक्कर में है ना, मनदीप तै भी आज तक कुछ नहीं कही, उसतै भी मन्ने नू ही कही है कि आपां दोनों दोस्त हाँ बस, इसके सिवाय मेरा कुछ ना उसके गैल। अर घर क्यां तै बात कोन्या करनी, घर के कोन्या माने। घर क्यां नै आज तक मेरी बात ए ना सुनी है, या बात कौन सी सुन लेंगे? कोई भी घर का फैसला लिया है तो नू ना देखी कि म्हारी बेटी है, ले इसने भी बुला ल्यां। मैं 25 साल की होगी, दोनों भाइयां तै बड्डी हूँ मैं। जो भी बात पूछेंगे ना, दोनों भाइयां तै पूछेंगे। पढ़ाई का बहाना बस बाहर काढ़ी राखे कि तू बाहर रह बस। तो मन्ने भी ना रहना चाहिए किमे हो, आपां नै इतने दूर चले जाना कि कोई भी ना आके देखा बस, अर ना उल्टा कदे आड़ा मुड़ना। ठीक है, मन्ने बैग पैक कर रखा है, इब नू बता दो कि आणा कित है अर थम कित खड़े पाओगे। चल, चल ठीक है, तो इतना फोन मत करियो, मैं निकलूँ किसे न किसे बहाना तै, ठीक है? ठीक सै। इब नू बस तावली सी घर नै कुण कुण नू देख लूँ। माँ, राम राम। राम राम। फेर ले आई के इसने? माँ, फेर ल्याण नै कड़े छोड़ के आऊं? इस घर की बहू है या। बहू तो सै, पर बहू ढाल रहंदी तो कोनी या। तन्नै बेरा होगा इस बात का। माँ, मैं मानू हूँ मेरे पे गलती हुई है, पर आगा तै कोई शिकायत का मौका ना दूँ आपने मैं। या खुद घर तै मेरी भाभी का सर पाट टेक के आई है कि आगे तै अपने रिश्ते सुधारेगी अर कोई भी इसा काम ना करे जिससे इनका रिश्ता टूटे या इस घर में बेइज्जती होवे। हाँ। सही बात सै। हाँ, खूब समझाई है। इसने अपना आदमी मानेगी कि नुए जागी बिकड़ भी? ना माँ, आदमी मानूंगी। अर मानना के था माँ, आदमी तो सही। मतलब मैं अपने पत्नी धर्म वाले सारे वचन निभाऊंगी। देख ले बेबे, एक मौका तो दुश्मन नै मिले है, और मैं के कहूँ, वो तो ये छोरा जाने। किसने समझाण लाग रही है माँ? इसने समझावा के, या कौन समझे? सुनीता, तेरी भाभी लागे के या? या गलती माने है। मान लायक सै के, गलती माना है, तेरे मुंह पर बोलण लाग रही है। दो दिन पाछे अपना रंग दिखा देगी या। इसे संस्कार मिले रहे इसने। तो या अगर अच्छे संस्कार मिलते तो या घर ना बसाती। तू कित जा है? वो मैं तो माँ, वो हिसार जाके आऊँ थी, यो पूजा का सामान है तो यो सामान दे आऊँगी इसने, और मेरा सामान उड़ै रह रहा है तो माँ खामखा उड़ै पीजी के किराया लागा है तो मैं दे आऊँगी सामान उठा के। तौली आ जाइए बेबे, कदे आधी रात आगे बढ़े। इन्हें भी दाम ढंग से समझा दिए, बसा ले अपना ढूंढिए। ए छोरी। हाँ बाबू। भाभियां बारे में नू बोल्या करें, ये सारी सुणू था मैं। नू कहेगी? ठीक सै बाबू, गलती होगी। गलती क्या होगी? सोच समझ के बोल्या करे। बाबू, इस आली गलती थमने देख ली। वा भी तो इसी बदतमीजी तै मेरे तै बात करया करे। हाँ, तो तू तड़ाका, हैं? तो भाई, इसने भी तो एहसास होगा, बदतमीजी तै बात करा तो किसा दुख लागा है, क्योंकि संस्कार नाम की तो चीज कोना इसमें। अगली ने इसे संस्कार मिले तो इसी बात करे है, माँ बाप की इज्जत करया करे, माँ बाप का ख्याल रखा करे। अच्छा। माँ बाप के सोचेंगे, आप आगे जाके किसा कांड करा जब। या चीज किमें करती हो सुनीता? फिर तू घर की छोटी, तन्ने बोलण का कोई हक कोनी। अच्छा। ठीक सै, इसका धणी सै अर माँ अर बाबू सै बीच में बोलण नै, तो अपना काम तै काम रख। जिसे वे सवाल जवाब करे, इसे तू करण लाग रही है भाभी। देख लो, अर अपने हिसाब तै रहो। अर मैं तो इसतै भी आए कहूँ हूँ, पहले भी आए कही थी, तेरा घर सै, तन्ने संभालना है। तो इब भी समझा दे भाई इनने। अगर अपनी, कम से कम मेरा माँ बाप तू जा सुनीता, जा। माँ बाप के बारे में तो सोच लियो। जा, तेरी ट्रेन लिकड़ जाएगी, जा बेबे। कोई बात नहीं। जा भाई, समझा देंगे। ठीक है माँ, तावली आ जाऊंगी, बाबू जाऊं। कोई बालक सै, होगी होगी गलती। और तू अपना काम संभाल ले, ठीक रहेगी। और नहीं तो यो झोला और वो रास्ता तैयार सै। इब काला बड़न ना दूंगी मैं, कदी नहीं सोचा अक आड़ै घर का राज सै। ठीक है माँ। चलो इब, और तू भी अपने लतड़िया में रहा कर भाई। माँ, मैं मेरे लत्ते में था। मैं तो तन्ने कह सकूं बेटा। मेरी या गलती है कि मैं सुथरी ढाल रहा, थारा घर रोया कोनी, ठीक? और फिर मेरे तै कहने। नू तो बेटा तू समझदार सै, समझदारी आला काम करया। फिर इस ढाल की बात सै ना, आंदी ए बता दे, अक बाबू या बात सै। क्यों नू कहा करे सै, जितना दब्बा करेगा ना, वो करे खराबा। अर बेटा, ठीक सै, इब किम्मे ना कही उसने, उसका समझ में आगी होगी। बाबू, ना मैंने पहले कही किम्मे, अर ना मैं इब कहूँ, अर ना मैं आगे कहूँ। अर दाबा मैंने थारी खातर करया, क्यों थम पसंद करके ले रहे थे। के कहूँ थारे तै, कि या कर दी, न्यू बन रही मेरे गेली। बेटा, पसंद तो करके ले आए थे, फिर एक बात बता, 2 घंटे में देख के आवां, उसमें के बेरा पाटे सै कौन किसा सै? बाबू, मैं थारे तै उलाहना कोनी देंदा कि थमने मेरी इसी बहू ल्या दी थी, कि फलाना कर दिया। जो मेरे कर्मां में सै, वो होण लाग रहा है, इसमें किसे का कसूर ना होया करे। ठीक सै बेटा, ठीक सै। चलो जा, इब समझ में आगी, उसका आगी उल्टी, इब अपना बसा लेगी, तो भी ठीक है सै। ठीक सै, बस जाएगी तो बढ़िया। हाँ। कर ले काम, अब बिना खांसे बड़ेगा भीतर ही। अरे मैं तो खो जाना, तू जा, तन्ने लड़न की जी मारी होगी तेरे। घर में आंदी ते कितनी कितनी सुनाई है, और वा टींगरी, उसके तो मन्ने बोले कोनी सुहांदे। सारे न्यू खाण ने भागे हैं, जणा तो मन्ने किमे गलत कर दिया हो। अरे, इसा के कर दिया मन्ने? प्यार ही तो करया है। और अपना प्यार ने पाणा, उसने याद करना गुनाह होवे है? मन्ने ना लागता। पर ये तो मन्ने गुनहगार समझ रहे हैं ना। हर नू कह्या करे, एक बार इज्जत चली जावे ना, तो वा दोबारा बण्या ना करे। हर जिस घर में आप ही ने रहना हो, उस घर में इज्जत ना बने। उसका तो इलाज बांध देना चाहिए। इब देख, इनका मैं के करूं, हर फिर क्यूकर अपने प्यार धोरे जाऊं? मेरी अर उसकी शादी होवेगी। सारी जिंदगी हम साथ रहवांगे, ना कि यो। यो पर्चा है, क्या का है? कोई लेटर है, के है यो? माँ! माँ! खत का असर तो है बेटा, किमे कान से ठाए दसे। देसी खत वर्गी होड़ कोनी। और ले आऊंगा थोड़ा सा। माँ, भाभी, अरे सुना के? भाई। यार, मैं तो किसा बिल सा ले रहा से। बाबू, बाबू कित्थे? बाहर नहीं रे, बात के है? भाई, भाभी। के बात है? अरे के ले रहा है वो? अरे की बात भी हुई होगी, बता दे। मैं बता दूं। जान तो बिजली पड़ गई। माँ, मन्नै ढूंढण की कोशिश ना करियो, मैं घर तै जा सूं। अब मैं किसे छोरे तै प्यार करूं थी। करूं थी? हाँ, मन्नै उसके गेली भाज के ब्याह कर लिया, मन्नै ढूंढण की कोशिश ना करियो। ठीक, थारी सुनीता। इज्जत तोड़ लिख के गई है थारी सुनीता। अरे भाज के चली गई, तुम्हारी के रहगी? पर वो तो हिसार गई थी ना। माँ, मैं तन्नै कह्या करता ना, संभाल ले छोरी ने, संभाल ले, उसतै बात कर ले, के बात से, के बात ना से, ना तो मेरे तै बात करण दी, ना खुद ना बात करी। भाई। बाबू, देख ले। अरे, या तो बहुआं गेली लागी रहंदी, our new कही थी, छोरी का ध्यान रखिए, छोरी का। मैं न्यू कहूं, इज्जत माटी में मिला दी, ते मुंह दिखाण जोगे कोनी रहे। बहुआं तो पाछे देख लिया, पहला अपनी छोरी ने देख लिया रे। तेरे तो इसका ब्याह करा था उस दिन तै कहंदा हूँ, उस दिन तै। भाई, माँ की गलती कोनी इसमें, अर किसे की गलती कोनी, अर कोई किसे पे ध्यान ना दे सकता। जो जागा ना, वो जाओगा, चाहे कितना हंगा ला ल्यो, ठीक है? क्यूकर चला जागा? तन्ने समझावांगे, तन्ने कौन ध्यान रखे? ध्यान तन्ने कोन रख्या, मन्ने क्यों कोन रख्या, बाबू ने क्यों कोन रख्या? माँ ने बस। समझाण का घणा ही फर्क हो सै। बाबू, ये सब पुरानी बात सै कि माँ समझावे, माँ बिगाड़े, माँ सुधारे। अच्छा, माँ समझावे, माँ की क्या गलती? बालक पढ़ाण खातिर माँ तो मैंने कही थी, मैंने खुद ने कही थी, माँ इसका रिश्ता देख ले। हाँ, बाबू ने रिश्ता देख्या था, पर माँ नाट गई। दीपक। रिश्ता होंदे ब्याह हो जाएगा। भाई। सारे काम हो जाया करे। सारे माँ बाप न्यू सोचा करे, हमारे बेटा बेटी पढ़े। आपां ने जै न्यू सोच ले तो आज तै 5 साल पहले ब्याह दे रहे, कोनी पढ़ाण की जरूरत थी, कोनी नौकरी की जरूरत थी। इब क्या करेगी? इब रोण लाग रही बड़े बड़े। अरे सैनी, माणस पर तो इज्जत है उसे, इज्जत चली गई तो फिर रह भी के गया? किसी लंबी लंबी डाक करके जाती कि इज्जत का ध्यान रख और फलाना, माँ बाप की इज्जत मिट्टी में मिला गई, उसने शर्म भी कोनी आई। संभाल अपना आपने माँ। इन सब की जिम्मेदार मैं लागू तमने। ना माँ। कदे न्यू ना सोची कि मेरी बेटी मेरा काला मुंह करके जा। सबने मैंने सोचा करती कि बेटी ने बांध के रखे। मैं मेरी बेटी ने पूरी आजादी दूंगी अपनी जिंदगी जीण की। पर मन्ने ना बेरा था, मेरी बेटी मेरे छाती में छुरी मार जाएगी। दे दी आजादी। मन्ने ना बेरा था, न्यू धोखा दे जाएगी, मेरा के जीण कर। आजादी सब दे हैं, पर आजादी का जो फायदा उठावे ना, वे गलत हो हैं, ना कि आजादी देणी है। माँ, संभाल अपना आप। आजादी भी साथ की होया करे से, हैं? बहुआं के तो गोला लाठी लावे, पर बेटी ने किमे कहे कोनी, तो इस तरह के काम होंगे। मन्ने तो कदे बहू ते भी किमे ना कहा, पर किसी की कमी देखी उस ते ही कही थी। तन्ने सिर पे बैठाई थी वो हमेशा माँ। तन्ने कदे भी न्यू माँ के सिर पे क्यों चढ़ रहे हो? ठीक। सही से तो चढ़ रहे सा। अरे सही कह से, छोरे ने बता दी। तमने मेरा कसूर लग गया ना। बड़बड़ कर रही से, इसने नहीं माननी एक भी। माँ। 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 क्या करूंगी जी? भाई। माँ। भाई। माँ। माँ, क्या लग रही है? मैं मरूंगी फांसी खा। ना, ना, ना। ये बावली हो रही है, न्यू मरे। माँ। बाबू, संभालो ना। माँ, बावली हो रही है। छोड़, छोड़ इन्हें। मर जान दो। ना, माँ। मेरा के रह गया? हाँ, हम सां ना, हम भी तो तेरी बेटी हाँ। तू आ ना। मेरी बेटी चली गई, के रह गया मेरे? मेरे कुछ ना रहा। अरे जिस माँ बाप के धोरे बेटी का धन और भाई छाती में पैर टेके चली जाना, वो दुख आज मन्ने न्यू मेरे बैठा के बेटी घर ते लिकड़ जाई। किसा के दुख होवे। माँ अपनी थी कोनी। उसने सोची कोनी कदे। अपने बारे में नहीं सोची, वो अपनी करता होगी। मैं के करूंगी जी के, दुनिया ताने मार मार मन्ने नहीं जीण देगी। माँ, इंसान है, मर के तो जी सका है। सब और उसने अपनी मर्जी तै ब्याह करे, वा मरी थोड़ी, जीवे है। स्याणी, हिम्मत रख। बात कोनी माँ, उसका अपनी मर्जी देखी है, म्हारे कानी ना देख्या उन्ने। तेरे माँ बाबू कूकर गाल में लिकड़ेंगे, के कहूगी दुनिया उसने। अपने मर्जी ना स्याणी। माँ, हिम्मत रख। तेरे आगे हाथ जोड़ां। अरे तेरे घर तो वा एक तो गई सै, ये दो दो बेटी रही, इन्हें कौन संभालेगा? हैं? हमने कौन संभालेगा? पहले एक काम कर, या फांसी का जेवड़ा हमने दे दे, पहले हम खा ल्यां, फिर तू खा लिए। मन्ने छूट दे दी उसते। ना। मन्ने बसाई हो अपने घर ते। ना स्याणी। कोई माँ बाप ना चाहे। अपनी किस्मत माड़ी थी और किमे कोन्या। तू खड़ी हो ते। चल, चल, बस। चल, चल। तेरे दो दो अपना कलंक लिख्या था यो। अर तू नू करेगी, ते बालक के करें बता। स्याणी, हिम्मत रख। काजळ लागेड़ा तू बजा, पर काजळ ते काला कलंक हो, वो मेरे लाग। बेरा सै, फिर के करां, कोई चारा कोनी, के बुरा जाम जा। सच में एक बेटी खोण का दर्द इतना बुरा होवे है कि माँ बाप मरण पे मजबूर हो जावे। देख, क्यूकर तड़फण लाग रही है। गलती बेटी ने करी है अर खुद ने दोष देण लाग रही है। और वाए गलती मैं करण खातर किसी की जिंदगी लेण ने तैयार हूँ। ना, यो तो बहुत गलत है। जे मैं कर देती तो मेरा भाई तो जिंदे जी मर जांदा। वो तो बेचारा इतना शर्मसार हो जांदा। तमन्ना, के करण जा रही थी तू यो? एक मिनट में सब कुछ बर्बाद हो जांदा। तू गलत है यो। गलत है। तू वो जहर झोर के मैं कोनी, सब भूल जा, यो ही तेरा परिवार है, यो ही तेरा पति, प्यार, सब कुछ यो ही है। क्यों ये?